धुन लागल मास्टर को बड़ी कौन लड़का को होले बाबू कर नाव तो नहीं जान ले गीतिया कर सुनने बानी कि तोरा अखिया के और मिनट के उठा हार जान ले भाई तोरा अखिया के हमार कुछ भाई बोला कइले राजा देखी लोग हंसल जी का कहता अब खाली है पर मल देनी तो लोग बुझ गए जी कहाँ गई यह न पूर्वांचल हो उठ जब उठ जाला तो पूर्वांचल के लोग बुझ जाला ई गीत जान लइका गोले बा नमस्कार खान साहब के नमस्कार करतनी जितना भी मुस्लिम भाई सब आई लोग के सब कोई के अस्सलाम वालेकुम खुदा से गुजारिश दुआ खातिर मालिक सलामत में भी सलामत रखे कयामत के दिन तक सलामत रखे बबुआ का कहत रहनी हो अब ही भगवान ई जन लड़का गौले बा एकरा गीत के हम बड़ी ध्यान से सुननी तो रखिया के काजर हमर जान ले गए देखी का कहता कुछ भइबो ना कोई मन हैरान हो गए सब कांड क के सिलेंडर बोल दलस कि ना कुछ भइबो ना कोई मन हैरान हो गए एक दिन सोचनी साहेब कि हम आँख में काजर लगा ले तो केहू देखी तो मर जाई यदि ऐसा हो जाए तो बुध बाबा एगो कजरौटे लेके कश्मीर में हम चल जाती आ जितना देश के दुश्मन पत्थरबाज भइल बड़े उनका चौकट पर बैठ जाती आ निकलते देखती लद दे गिर मैं भारत का आतंकवाद को कजरौटे से ले लेती फिर सोचने कि ना ऐसा ना हो ऐसा अगर होखे ला रही तो बहुत लोग काजर लगाए घूमता यह ब्यास यही बोलता रहे इनकर मैं जन बेंजू बजाओता ओकर में रहू तो ढाकना सा लगावे अब वही जीव बैठ के खाला कहा मुँह होता तू तो ओकरा के चाटी हो जाता ना मुँह वही बाबा